बे मेरी सारी भाण भाइयां नै राम राम। और बे बहू बेटियां नै ढेर ढेर आशीर्वाद। और मेरे प्यारे प्यारे बच्चों, सदा सुखी रहो बेटे, मौज लो। आज्ञाकारी बच्चे बनते रहो बेटे, बस माँ बाप की आज्ञा का पालन करो और अच्छी अच्छी किताबें पढ़ो, अपने कैरियर पे ध्यान दो। हमको, तुम्हारे को बेटे, हमारी भी उम्र लगती रही, बस यही है, क्योंकि आप लोग हमारे आगे का, देश का, हमारा सबका भविष्य हो तुम। कभी पर अपने संस्कार मत छोड़ियो बेटे, ये एक ज़रूरी चीज़ है, है ना? क्योंकि सब कुछ बदलता जा रहा है और ये चीज़ चाहिएगी बेटे, पर तब तक हम लोग इसको भूल जाएंगे तो क्या फ़ायदा फिर बेटा, है ना? सुनो, मैं आज थारे काम की चीज़ नहीं है, एक बड़े भाइयों के लिए है। 15 से ऊपर ऊपर के बेटे, भतीजे, भाई, दोते, पोते सब, वो सुनो भाई, मैं तुमने एक आज सच्ची उस पर घटना ही लगा लो एक या कि भाइयों को तो मैं ये बता रही हूँ, क्योंकि इस भाई का उड़ै कोई कसूर नहीं है। बस इतना इतना कसूर है उसका कि दोनों भाइयों में प्रेम नहीं है। अब ये सब नै पता है कि वो प्रेम क्यों नहीं है, क्योंकि इस प्रेम को, भाइयों के प्रेम को हम औरतें नहीं रहने देती बेटे। सभी नहीं, सभी नहीं, जो हैं, सभी कोई नहीं होता किसी भी गलत काम में। कुछ होते हैं बेटे, संसार है ये, लेकिन जो ये चीज़ मैंने देखी है, मैं वही बता रही हूँ। और सच्चाई पे कैसे भाई, दो भाण कट्ठी बात न्योतगी, और भाई, क्योंकि वो एक का घर में है, उड़ै ब्याह एक की बेटी का था, आती है ना, दोनों साथ में आया कर, वो आ गई। हाँ भाई, झगड़ा तो उनका उधर ही हो लिया था, पर ये तो छोड़ो, आगे जो जब भाती चले गए हैं, भाती भाण का चले गए हैं, अपना सारा खर्चा पाणी सब कुछ करके, और फिर उनका जो भाण, हम भाण, ये हमारे तै छोटे वाली, पीछे वाली पीढ़ी हो, ये एक ध्यान से सुन लो बेटे, या वही चीज़ है। सच्चाई की बताऊंगी मैं, मैं किसी का सुनी हुई नहीं बता रही हूँ ये, क्योंकि मैं उधर ही थी तभी गाम में। तो ये सुन लो तम, अक एक भाण का जब वो रूस्या होया भाई चला गया भात में, मेरी बेटी हो, म्हारे तो वा लिए, थारे चाले हैं। तो मैं एक का हाथ जोड़ कर कहूँ हूँ तुमने, उनका अपमान मत करो बस, नहीं तो वही चीज़ है बेटा, तू बहुत अच्छी है और मैं ठीक नहीं हूँ, और तू ये काम करेगी तो तेरे में मेरे में क्या फर्क रह गया फिर? घर आए का तो करना ही नहीं है, वो तेरा भाई। भाई क्या चीज़ है, जिसके नहीं है उनसे पूछ के देखो मेरी बेटी हो, है ना? अब वो घर में तकरार है, कुछ बात है, वो तमने कोई मतलब नहीं होना चाहिए उससे, क्योंकि तेरे लिए तो वो तैयार है ना। अब जब वो तेरे पाटड़े पर आ गया है और तन्नै वो दूसरे भाई के साथ पांच चार जो आ रहे थे उनको मनस दिया स्वागत, तेरा ब्याह बिगड़ा था नहीं, बहुत गुस्सा था, बहुत गुस्सा था उस टाइम पर। और तेरे दूसरा भाई जब तेरे पाटड़े पर आया, उसके बेटे भी और वो भी, वा बहू भी, तूने उसको मनस्या नहीं, तू नाक फेर के चल दी। इस पर है बस ये चीज़। अब उस भाई पर क्या बीत रही है? लड़ते रहो घरां में, किसके लड़ाई नहीं है भाण? बताओ किसके नहीं है? ननद भावज भी लड़े हैं, उनका फिर वो बात ही कोनी जाता। ये तो होते रहे हैं, पर इतना बड़ा जुल्म नहीं वे। अक कैसे वो भाई अपमानित होकर पाटड़े पर तै उल्टा गया, साथ में उसके गाभरू छोरे। तो इस पर एक बड़े शर्म की बात है ये हमारे पढ़े लिखे समाज के लिए। और यही मत सोच, वो तो भाई है रे, अरे भाइयां नै भाई, उस पर ये गीत सुन लो तुम। भाई ऐसी चीज़ है, अगर हम उस भाई का मान रखेंगे तो, अर चाहे तू कितनी भी अकड़ में हो, एक बार बोल दे भाई नै, खड़ा पाओगा। नहीं हो तो बता दो बहनों। बे हम तो अपने भाइयों के मारे मरे जीवे हैं। इब वा अमीर है, जौन सी बात, असली बात जो है कि इस लाइन में कर दूँ मैं ख़त्म। वा अमीर है, अमीर घर में है, अर भाई है गरीब। जब भाई थोड़ा कुछ ले गया है, तो उसने स्वीकार करना चाहिए उसको, क्योंकि उसकी तो इज्जत उड़ै है, जो कुछ है तेरी भी उसी में है। अब वो किसी किसी के कानों लगेगी, देखो ये लाया, ये लाया है, ये किसकी बेइज्जती है? तेरी अर तेरे भाई की। वो तीसरे आदमी की नहीं है, वो मजे ले रहा तेरे। तो तेरे अंदर इतनी भी समझ नहीं है अक तू ये सोच ले थोड़ी सी बात। वो चलते कर दिए पाटड़े पर तै। जिंदगी भर तू कैसे मुंह दिखाएगी उस भाई को? और समय किसी का एक सा नहीं रहता। आदमी से माणस भी मर जा हाथ तै, और फिर भी बोलचाल होती है। समय बलवान है, सोच समझ के काम करो ये से। अरे तू ठाडे घर में है, जा तो उस्से घर में तै रही है तू, जो तेरा भाई है। तुम दोनों भाण भाई एक घर में तो हो ना, तेरी किस्मत थोड़ी उड़ै चमक गई आगे, अच्छी बात है। वो पैसे वाले हैं, भाई तेरा गरीब है, वो गरीब का जो तन्नै मान मारा है, ये तेरे लिए एक सारी जिंदगी सेधैगा तन्नै। अरे इब तो मेरा गीत सुन ले। अमीर घर की बेटी नहीं है, तू बहू है, तो तन्नै अपने भाई का सम्मान तो करया होता। बे मेरी बहनों, सच्ची बात है, सारी मैं बता भी नहीं पा रही हूँ, क्योंकि वा घर घर फिर फिरी है, भात मोड़न आई है वा, भात मोड़न आई है। जब उसने घर घर चुगली करी है अपने भाई भाभियां की, ये उसके लिए एक डूब के मरने की बात है। ये हमारी पढ़ी लिखी बहू बेटियां, जिसने यो कर्म किया है, उसी के लिए मैं ये बात बोल रही हूँ। और बहनों को ये कह रही हूँ, सब जाणो भई मैं क्यों हूँ इतनी कहण आली। हमने अपने भाई का मान नहीं मारना चाहिए, हम उसी घर में से जा रहे हैं, उसी की माँ और मेरी माँ एक गर्भ से हम दोनों पैदा हो रहे हैं। सुनो अभी। हे मत कर भाई का अपमान, बीर तेरी माँ का जाया ए। हे यो अड़ी भीड़ का ए गहना, तेरे यो भाती आया ए। तेरा ब्योंत बेबे घणा तगड़ा सै, तेरा ब्योंत बेबे घणा तगड़ा सै, भाई का ब्योंत कती ए माड़ा सै। ए यो तो कर भाई, ए तू कर भाई का सम्मान, बाहण तेरा तेरे भाती आया ए। हे तू कर भाई का सम्मान, बाहण तेरा तेरे भाती आया ए। हे मत कर भाई का अपमान, बाहण तेरी माँ का जाया ए। ए पीहर में तेरे सर का ताज सै, पीहर सै, मैं तेरे सर का ताज सै, सांसरे में तेरी राख ल्याज सै। हे यो तीज त्योहार की शान बहन आज, तेरा मान बढ़ाया ए। तेरे तीज त्योहार की शान बाण, तेरा मान बढ़ाया ए। हे मत कर भाई का अपमान, बीर तेरी माँ का जाया ए। काके ताऊआं के भाई यारे, संग में फूल भतीजे तेरे यारे। काके ताऊआं के भाई यारे, संग में फूल भतीजे तेरे आरे। यो आर्या छाती ताण, हाथी के ओद आया ए। यो आर्या छाती ताण, हाथी के ओद आया ए। हे मत कर भाई का अपमान, बीर तेरी माँ का जाया ए। चार बाण तम एकलाए भाई, चार बाण तम एकला भाई। हारी बीमारी के बाप और माई, हारी बीमारी के बाप अर माई। ये तू थोड़े नै घणा ए बताए, वो जो कुछ लेके आया ए। ये तू थोड़े नै घणा बताए, वो जो कुछ लेके आया ए। हे मत कर भाई का अपमान, बीर तेरी माँ का जाया ए। ए पटड़े पे, पटड़े पे भाती हंस हंस लिए, भाई तै आँख कती ना चुराइए। पटड़े पे भाती नै हंस हंस लिए, भाई तै आँख ना कती चुराइए, भाई तै आँख कती ना फेरिए। हे जब घालै माला ए बीर, सोच जाणू कृष्ण आया ए। हे जब घालै माला बीर, सोच जाणू कृष्ण आर आया ए। हे मत कर भाई का अपमान, बीर तेरी माँ का जाया ए। भाई भाई बाण का ए किसने बांट्या, भाई बाण का किसे ने ना बांट्या। तेरे घर भला ए क्यां का ए घाटा, तेरे घर में ए ना क्यां का घाटा। हे म्हारे पीहर की ओ शान, शकुंतला ने गा के बताया ए। हे भाई सै पीहर की शान, सासरे में, सासरे की शान बढ़ावे। हे तू मत कर धन का हे अभिमान, भाई बहन सोना पाटड़ा ए। हे म्हारे पीहर की भाई शान, शकुंतला ने गा के सुणाया ए। हे मत करो भाई का अपमान, बेर म्हारी माँ का जाया ए। हे मत करो भाई का अपमान, बेर म्हारी माँ का जाया ए। हे यो अड़ी भीड़ का ए गहना, बहन तेरे भाती आया ए। राम राम बे सारी भाणां ने, अर जो भाणां ने सुण्या है, जिनने भी सुणा है, इसी भाण ने भी समझाइयो बे। धन का घमंड ठीक नहीं, भाई का अपमान मारना सबसे बुरा जुल्म है बे। सब बहू बेटियों, बहुत बहुत आशीर्वाद है, फिर सदा सुखी रहो बेटी। कभी भी भाई का अपमान मत करियो बेटी, जाना उसी घर में है, फिर भी वही पीहर है बेटा। जब हमने ये बेरा हुआ कि भाई म्हारे पीहर का ये ब्योंत है, तू सासरे में साहूकार है, तो बेटे किसी से डरो मत। क्यों डरो तम किसे ते? ना अपने भाई की न्यू कती सकरी में इज्जत धरो, तम न्यू कहती हांडो, कुछ नहीं ल्याए, कुछ नहीं ल्याए। अरे मेरी बहनों, मत करियो इसा काम। भाई से बढ़कर दुनिया में क्या चीज है बेटे? बड़े बुजुर्ग कहा करते, ये उए थोड़ी कहा करते म्हारे बड़े बूढ़े। ए रांड कौन हो है? ये शब्द बेटे मैं बोल रही हूँ, माफ करना, क्योंकि ये हमारी संस्कृति का, ये बड़े बुजुर्गां का सुनते आवे थे। ए रांड वा हो है जिसके मर जा भाई, खसम तो दूसरा हो जा। सारे बहन भाइयों, इसको ध्यान से सुनना। एक एक ऐसी ऐसी बहन है, आदमी के रहते सधवा औरत, भाई चला गया, उसी दिन चूड़ी निकाल देती हाथां में तै। ये खुद मेरी नणंद थी, मन्ने ज्यां तै पता है। अपने भाई, जवान भाई चला गया था, मरण न मरगी, कदे चूड़ी नहीं पहरी, अपनी भाभी के बराबर हाथ रखती थी। ये मेरी सच्ची बात मानियो तो मेरी सगी नणंद। राम राम बे सब भाण भाइयां ने, बे अपने भाई का सम्मान करियो, भूल कर भी अपमान मत करियो।